कौन कहतलु कि बापा आज्ञा हाँ सकाले मते 50 टका देइथिले हाँ कहथिले मिसी दीदी टिके 90 बगुली पकई पीबू हाँ पेट ठंडा रहइबो सेटा को 25 टका पीथिली हाँ हाँ आउ आ 20 टका बळिची रखिता कौन खर्च बात कर रखिता नाई बापा मोर पैसा कोन हबो जे आपन पता सकाल मते दिथन देखा पैसा दउसनी 100 200 खर्च करिया को मोर पैसा कोन हबो ई पैसा रखंते बापा बापा मते जदि आज्ञा देबे मु भीतर को जाई था जा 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 नाई बापा आपन आज्ञा दियंतु जा आज्ञा देली आज्ञा जा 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 दैट इज कॉल्ड संस्कार अरे भगवान मते दीटा जिंस दैछथि गोटे सुंदरी माई के ना आ गोटे मो पुओ सात भरी सुना अरे लालचंद्र ज्वेलरी आनिबो तादरे खाद देबो किंतु माइक्रोस्कोप पकई देखिबो मो स्त्री आ पिला देरे खाद नाही अब आसिली आसिली हां